এই মন্ত্র জপ করলে আর্থিক সমস্যা দূর হবে ব্যক্তি ঋণের জাল থেকে মুক্তি পাবে জীবনে আর্থিক অনটন লেগে রয়েছে তাহলে বৃহস্পতিবার নিয়ম মেনে লক্ষ্মী পূজা করুন তারপর এই মন্ত্রটি জপ করুন তাহলে প্রশ্ন হতে পারে আর্থিক সমস্যা বা ঋণ মুক্তি কিভাবে হবে আপনি যে কর্মের সাথে যুক্ত সেই কর্ম আপনাকে করে যেতে হবে কারণ কর্মই হল ধর্ম কর্মই হলো প্রধান উপার্জনের উৎস এই মন্ত্র শুধু মন্ত্র নয় এই মন্ত্র হল সাধনা এই সাধনার ফলে আপনার ঋণের দেনা আপনার খুব সহজেই মিটে যাবে এটা বিশ্বাস করা হয় এবং আপনার ইনকামের রাস্তা খুলে যাবে বহুমুখী ইনকামের রাস্তা হতে পারে আপনি প্রমোশন পেলেন হতে পারে আপনি কোনো লটারি কেটেছেন সেখানে বড় কোনো পুরস্কার পেলেন হতে পারে দীর্ঘদিন ধরে কোনো আটকে থাকা টাকা আপনি উদ্ধার পেলেন হতে পারে আপনার ব্যবসা হঠাৎই অনেক বড় হয়ে গেল অনেক বেশি আপনি অর্ডার পাচ্ছেন অনেক বেশি আপনি লাভ উপার্জন করতে পারছেন আপনার যে কোনো উৎস থেকে আপনার অর্থাভাব দূর হবে আপনি প্রচুর অর্থ উপার্জন করতে পারবেন তাহলে ভক্তি ভরে যে কোনো বৃহস্পতিবার থেকে কেন কি বৃহস্পতিবার হল লক্ষ্মীবার যে কোনো বৃহস্পতিবার লক্ষ্মী পূজা করবার পর এই মন্ত্রটি শ্রবণ করা অথবা পাঠ করা শুরু করুন তারপর দেখুন চমৎকার মন্ত্র কতবার জপ করা বা শ্রবণ করা উচিত শাস্ত্রমতে বিধান আছে একুশবার একান্নবার একশো বার অথবা হাজার আটবার কিন্তু আজকের ভিডিওতে একান্নবার মন্ত্রটি পাঠ করা হয়েছে অবশ্যই যে কোনো মন্ত্র শ্রবণ করবার আগে বা পাঠ করবার আগে মনস্থির করবেন সম্পূর্ণ মন্ত্রটি যাতে পাঠ অথবা শ্রবণ করা যায় তাহলে আপনি প্রকৃত ফল অর্জন করতে পারবেন জয়মা লক্ষ্মী জয়মা লক্ষ্মী জয়মা লক্ষ্মী श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताय दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं लक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायं दुराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये चिन्ताय दुराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायां दुराय स्वाहा ॐ श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताय दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं लक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायं दुराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये चिन्ताय दुराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताया दुराय स्वाहा ॐ क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताय दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं लक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायं दुराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये चिन्ताय दुराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराय चिन्ताया दुराय स्वाहा ओं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताय दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं लक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायं दुराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये चिन्ताय दुराये स्वाहा ॐ श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायां दुराय स्वाहा ॐ क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये चिन्ताय दुरये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं लक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये चिन्ताय दूरये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मामो गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताय दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायं दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायं दूराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं लक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये चिन्ताय दुरये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताय दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायां दुराये स्वाहा ॐ क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी ममो गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायं दूराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्ताय दूरये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये चिन्ताय दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये, चिन्तायां दुराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायं दूराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं लक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये चिन्तायं दूरये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी ममो गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायं दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी ममो गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायां दुराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायं दुराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं लक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये चिन्ताय दूरये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताय दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायां दुराय स्वाहा ओम ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायं दुरये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं लक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये चिन्ताय दूरये स्वाहा ॐ ह्रीं ्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मामो गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताय दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी MAMO गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायां दुराय स्वाहा ॐ क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताय दूराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं लक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये चिन्तायं दुरये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी ममो गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताय दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी ममो गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायां दुराय स्वाहा ॐ क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताय दुरये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्री लक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिन्तायं दूरये स्वाहा ॐ ्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी ममो गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताय दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्तायां दुराय स्वाहा ॐ ह्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मम गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताय दुराये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्री लक्ष्मी मम गृहे धनपुराये धनपुराये चिन्ताय दूरये स्वाहा ॐ ह्रीं क्रीं क्लीं श्रीलक्ष्मी मामो गृहे धनपुराय धनपुराय चिन्ताय दुराय स्वाहा